चले डोरी प्रेम की, जहाँ खेचे वहाँ जाए। वा, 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 वा। काय? आज दोरी खेची 150-250 किलोमीटर वरती लाई तो। 150-250 किलोमीटर वरती दोरी खेचाई। लाई, लाई। अनु खिचाय वाळो हमारो चौथो नंबरेरो हमारो जे गहिनीनाथ नामेरो ड्रायव्हर हमारो साहेब छ। वा, वा। ऊ बांधे आयो तो दोरी महाराजेर कडेन। ऊ मार तांडेन दोरी खिचायो आणि आतेस ताणू लायो सज्जनो। वा। केर वात छ। हा। वेगो नंगारा चालो पौरा। हा, जना साहेब लेन आयो तो वो तो ढुर, ढुर। जना मार तांडेन एसटी साहेबेरे वेत्ती। वा। आणि वो तर साहेबे वडीती मार वडीती काई सेवा कोनी घडी। हा, घडी कोनी नी। पण प्रेम घडो प्रेम। हा। सज्जनो। वा। पण प्रेम घडो। हा, हा। आणि वो प्रेम आतेस ताणू लायो। लाय, लाय। प्रेम द्यावा, प्रेम घ्यावा। प्रेम हाची जीवाचा विसावा। अरे वा। जना भले आचे हमार महाराज केत नी, हमार मदन महाराजेर भतीज क भांजो गण मन के अवाल। हा। भले आचे कार्यक्रम किदे। वा, सुंदर बोलत हमार महाराज। सांप्रदायिके माई हरिभाऊ आचे तराती आचे विचार देन चलगे तमेन। वा। आणि ओर सुपुत्र पाच। हा। सज्जनो। वा, वा। ओर सुपुत्र पाच अन सबीन माळकरी। वा, वा, से। से माळकरी। गामच माळकरीच महाराजजी। करण कछ। वा, वा। कुळी कन्या पुत्र होती सात्विक। तयाचा हरिख वाठो देवा। वा, वा। तयाचा हरिख वाठो देवा। वा रे भाई वा। वा, असे छिजाभर चावचोर केन हरिख छेनी। केन हरिख छेनी। हाव नी। करताणू सज्जनो। मन वाटच महाराज एवढी दारू पाणी वाळ कमीच काई को। कोनी, कोनी छेनी। अरे जे छिचापर माळकरी छ। हा, हा। वर वस्ती माई कशेनी वे दारू पाणी वा। महाराज येन गारखेडा कच मको। येन गारखेडा कछ। गारखेड कच येन। हाव नी। हाव, ये गारखेड। हाव। ये गामेन छेनी जोड। कोनी काई जोड छेनी, जोड छेनी। छेनी, छेनी। कोनी काई। हाव। करताणू मेरे सज्जनो। वा। टाइम कतरा छ भिया? टाइम। आज कसो छ? भगम जो रातभर तो नच। कोनी, कोनी, कोनी। अरे, अखिल भारतीय कवी मदन महाराज मारे लार छ। ओनेर होता, आता ओनेर आता कार्यक्रम वेवाळो छ। आपण फक्त निमतासी कारण। कोनी, मदन महाराज सर गादी नाक मेलेच कच कुणसे घरे म। हा, वा, वा, अरे गादी वाळो छो। हा। करण के बोल सेवालाल भगवान की जय। जगदंबे मातोसरी की जय। जेतालाल महाराज की जय। देवतुल्य वसंतरावजी नाईक की जय। धर्मगुरु तपस्वी रामराव महाराज की जय। गुरु गोपीचंद महाराज की जय। गुरुदेव कन्हैयालाल महाराज की जय। तोन बलाऊ भाया रे। सेवालालेरी सगुणा। वा, वा। अरजी हमारी न मरजी तारी रे। ए वागे वाली मावे हाले। आओ। दिलीप। वा। वन केगे वागे वा। हा, वन केगे बाबू वागेवाळ। कोनी काई? हा, वा। वन केगे जगेर जननी। जननी उच्च याडी वेगी पालन करता, उज याडी जग मांडण। करण कथा। हा। वागेवाळी न पोसेवाळी न हम वदावा, हम वदावा न करताळी न। वा, वा। हम वदावा, हम वदावा न करताळी न। ये, ये, वागेवाळी न पोसेवाळी न हम वदावा, हम वदावा न करताळी न। आहा। हम वदावा, हम वदावा न करताळी न। आहो, वा, वा। अष्टभुजा याडी वागे सवारी। बोल, बोल। मोठे मोठे दैतेन याडी तूच मारी। अष्टभुजा याडी वागे सवारी। मोठे मोठे दैतेन तूच याडी मारी। बोल। जीव जंतून तारे। वा, वा। पोसेवाळी। अन ओन केगे जगेर जननी। वा, वा। ओन केगे विश्व दायनी। हावनी। ओन केगे। हा, पालन करता। पालन करता। वा, वा, वा। ऊच वागेवाळ। हा, ऊच जगमांडण करेवाळ। आणि हे हमारी याडी सुद्धा वागेवाळी छ दिलीप। आणि ये काही कमीच काही। एवढी मुंडो कर तू, एवढी मुंडो करन बेटो छी। ये वागेवाळी छ। अच्छा, ये बी याडी वागेवाळी। कोनी काई? हा। करण गजा, हा। वागेवाळी ना पोसेवाळी ना हम वजावा, हम वजावा नगारा ताळी रे। वा वा। हम वजावा, हम वजावा नगारा ताळी रे। सेवा न पाई याडी जेता न पाई। ए बोल भाई बोल। राम रावे न पाई, परशुरामे न पाई। हा, हा। सेवा न पाई याडी जेता न पाई। ए वा वा। राम रावे न पाई, परशुरामे न पाई। हा। वागेवाळी न पोसेवाळी न हम वजावा, हम वजावा नगारा ताळी न। वा जोडी वा। हम वजावा, हम वजावा नगारा ताळी न। आओ। देख जोडी। हा। जना खादे ते बाटी कोनी हो। जना कोनी नी, जना वाडन कोनी आय बरोबर हमें। वाडन आय कोनी तमेन बरोबर। रिटर्न वाणू लागच। म तो कूछू, आस जोडी तमार सामू रंग असो वे बी कोनी। असे छेनी एवढी निळान जांभा थोडा एवढी। हा? एवढी बगल्या तमार सामू मिठी चरायवाळा ते असेच छे जोडी। हा, बरोबर। वो कोरी कोर केरे ते हमें ओत गाडी हुबो कीदे हम। हा। दादा कला मेंढराज खांड कुठे ऐकला? कुठे ऐकला हो। कारण मेरे भाईयो केर छा, हा। सेवा भायान पाई। वा। जेता भायान पाई। आवा। सामकी याडी पाई, उ याडी। पाई, पाई। करण गजा वागेवाळी ना पोसेवाळी ना हम वजावा, हम वजावा नगारा ताळी ना। आहा। हम वजावा, हम वजावा नगारा ताळी ना। आहा, गळेरे माई तारे तुळसीच माळ। ए बोल भाई बोल। तार नामेती याडी धासच काळ। हा। गळेरे माई तारे तुळसीच माळ। तार नामेती याडी धासच काळ। आहा। महिषासुरेन मारेवाळी ना पोसेवाळी ना हम वजावा, हम वजावा नगारा ताळी ना। वा वा। हम वजावा, हम वजावा नगारा ताळी ना। ए याडी। ए या। उ नंगारा। हा। उ थाळी। वा। तू व सेवा भायान दिनी। दिनी, दिनी। उ सेवा भाया आज थाळी नंगारा न जर वजाव, वजाव, तो तम हम बंजारा ई थाळी नंगारा कोनी वजायवाळा मेरे भाईयो। वा, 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 वा। सेवा भाया। बरोबर। तोन पेल अरदास कराचा रे। हाव, हाव। करण कछ। हा। जय श्री सेवादास, पेली भाया तोन अरदास, पेली भाया तोन अरदास, मिटा हमारी प्यास, जय श्री सेवादास। जय श्री सेवादास। वा, वा। ए पेली भाया तोन अरदास, पेली भाया तोन अरदास, मिटा हमारी प्यास, जय श्री सेवादास। भीमाच पिता धर्म नी तारी माता। आहा। लिदो होत तू अवतार, भक्तेरो कीदो उद्धार, करा तोन अरदास। जय श्री सेवादास, जय श्री सेवादास। वा जोडी वा। ए पेली भाया तोन अरदास, पेली भाया तोन अरदास, मिटा हमारी प्यास, जय श्री सेवादास। आओ। ए सेवा भाया। वा। तू भीमा धरमणी, हमार धरमणी याडीर पेट उदरेन नजर आवा। हा। तो आज समाजेर कोनी, हा, जेन जगेर जगतगुरु कछ। वा, वा। ऊ सेवा भाया। कोनी मार समाजेर नाम हरे, हा, पण आज नाम करन चलगो। चलो गो, चलो। कोनी काई? जतलक चांदा सूर्या छ ओतलक ओरो नाम। ओ तेस्ताणी तारो नाम हेगो। वा, वा। करन कछ जय श्री सेवादास। पेली बाया तो दास, पेली बाया तो दास, मीटा हमारी प्यास, जय श्री सेवादास। हैदराबादेन पसायो तुझेर। हाय। चरण भाया पतान। हा। आदि माया आई तारे कन। बोल। उठवो नाटवेस। जय श्री सेवादास, जय श्री सेवादास। वा, वा, वा। ए पेली बाया दोनार दास, पेली बाया दोनार दास, मीटा हमारी प्यास, जय श्री सेवादास। आओ। हैदराबादेन पचायो तुझेर। वा, वा, वा। जेन बाया पचान। हा, वा। आदि माया आई तारे कन। वा रे वा। वो तो वो नाटवेस। जय श्री सेवादास। उ सेवा भाया जना जेर दे मेले मेरे भाइयो। हा। बटाई रे माई जे नाकन जना हो राजा दे मेलो। वा, वा। निजामशा नामेरो राजा। हा, वा। जना सेवा भाया याडीन आठवण किदो। किदो, किदो, 9 मण जेर पचाय। 9 मण जेर पचायो सेवा भाया। हा, जना से गोरमाटी खरायो वो। अन जना से गोरमाटीन जेर पचायन लगाडो। पचाय, पचाय। जेर खरायन लगायो। आबई पचारेच महाराज। उत्तम हम गोरमाटीचा जेर पचायवा। आबई पचारेच नी। अब काई पचारेच? एवढी कोण दिकाय मन। एवढी मन कोई कोण दिकाय। हमार सामू छो छो गिलास पचालच। छो छो गिलास पचालच अन शंभर शंभर महाराजेकन नोटा आयदच। हावा, हावा। देख लो, तू गिलासेवाळ वे ना, बगर गिलासेवाळ कोनी। गिलासेवाळ छे एवढी। लटक, लटक, बस एवढी तो कोनी भाई हो। हा, हा। मदन महाराज भी कर्नाटके मग कार्यक्रम करन आवे, मै करन आवे। वो नाचते नाचते आवच। वो तो निरा नाचते जावच। नाचते आवच न एक हातेम दारू शिशी। हमें ना प्रश्नच विचारच, येर उत्तर काई छ बा? वा, वा। येर उत्तर काई छ बा? काई छ। अब काईच कर भाई, येने वंदोनी मालम रे, पण जाणन क येरो काई छ। अब येन मन एकदा। Hello, hello. Ramji नायकेर याडीर नामच विचारेन लगे कला। हा, देखला। हेलो। अब देख भेन, वा, वा। एक माटी पीतो पीतो आयो, हा। अन रामजी नायकेर याडी नाम काई छ के दबा कला। एक माटी तो केरो रामजी नायकेर याडीर, फुफीर, मासीर, बेटीर, भाईर, पोतीर, छोरीर नाम काई छ कला। को बेन कुकरन किया ऊ। हवन दादी कछनी लोक। नाम वाचनी महाराज। दिलीप एकंद। करताणू केर छ। हा। मच्छिंद्रनाथ। वा, वा। कर गेवाळो होवी। सेवालाल बोले। हरी भाऊरो मोटो छोरा वी। बाबालाल बोले। 51 रुपया बहुमान दिनो सेवालाल बोले। वाडी वसतीन ओर सुख मळी। सेवालाल बोले। ओरे माथे प याडीरो पंजोरी। बाबालाल बोले। आओ। देखलं। हा। येन संत के दिने, कुळी कन्या पुत्र असावे सात्विक. तयाचा हरिख वाटे देवा. काई छोरा छ। काई छोरा छ, मन वाट ड्रायव्हर साहेबेर पगारच कोनी which काई। कोनी काई। अभ्यास ताणू होता है जसे। हा, हा। मग हातेम हात घालो। वा। जना ओरो नानक्या भाई कच मार माटीन कलागो, जर्सी कलागो, दिकाई नी कलागो। हा। देखला। वा। पण आवाजे पैसारो आगो मेरे भाइयो। हा, हा, हा। हातेम हात दिनो। वा, वा। तो याडी मर्यामान कचू। वा। की हा मच्छिंद्रनाथ भाऊना, हा, जर जागती तार जीवन मा हमार आवाज सांभळी रितो, वा, तो साक्षात ज्योत लिया, ज्योत लिया। हा, वा। असे मनक्या कत मळेवाळ छ, वा, मेरे भाइयो। आत्मा ज्योति नजर नहीं आती। आत्मा ज्योति नजर नहीं आती। वा, वा, वा। कोनी काई? हा, वा। करन कच जय श्री सेवादास। पेली बाया दोनार दास। पेली बाया दोनार दास। मीटा हमारे प्यास। जय श्री सेवादास। भक्तपणो खास। वा, वा। जय श्री सेवादास। ए पेली भाया तोन अरदास, पेली भाया तोन अरदास, मिटा हमारी प्यास। जय श्री सेवादास। आओ। दिल्ली शेरेमा वेगी र लढाई। वा, वा। वो शेरे माई। देख, देख। भाया तोन हार कोनी आई। भक्तपणो खास, जय श्री सेवादास। वोन केगे भक्त। वा। दिल्लीरे माई जे वेळाप, हा, हा। जेन हस्तिनापुर गाम कच मेरे भाइयो। हावनी। वो वेळाप लढाई कसे सारू वी? वो तो भमियार मुंडी काढो। कसे सारू तोन मालम छ काई रे? मन छेनी बा मालम। करताणू हमारे विषय पर हमार रामेश्वर गोपीचंद, हाँ, गोविंद राठोड। धन्य धन्य गोविंद बाबूना भिया, धन्य धन्य गोविंद बाबूना। 51 रुपयारो बहुमान। याडी जगदंबा और जोना बंजारा दादा, होय दिरा। आओ। जना दिल्लीरे माई लढाई वी। हा। जना। वा। भमियार मुंडी काटो, भमिया। काटो, काटो, वो भमियार मुंडी काटो, ये लारती जे डोकरी बेटी छे न 15-20 भुरियावाळी। ये डोकरी कच। ये डोकरी, ए छोरा। ए छोरा। घणो वेगो तारो, तू काई कतेर भमिया छी काई? देख जनार वा डोकरी मातेम लेमेली मातेरे माई। हा, ये भुरियावाळ डोकरी घणो का उदे गुजार डोकरी मार साम देख री जो। देख री, कोन वरी पिसा आये तार साम, देरी पिवशी माईर पिसा काढ री तर। के मन वाटच वर पगार बंद छ मारा, 60 वर्षेर उच्च काई गो काय मासी? एवढी लगाय कोन काय सरपंच लगात मेली एवढी पगार। तोन 1500 आय कोन काय मासी शिंदेर? अब 2100 ना। करण दिलीप केर छ। आहा। दिल्लीरे माही। वा, वा। जेन गुलाब शाह नामेरो। हा। राजार नवाब शाह। वा, वा। ओरे सोबत बंजारा हमारो लढाई कीदो। हा, कीदो, वो मार परदादा बी वेत्तो। वो मत आपण सब जातेर लोक रा। सब जातेर काई का, पण मार परदादा वेत्तो। जेन नाटा वडत्या कच। हा। जेन खेमा खेतावत केता। वा, वा। जेन नंदू रातळा कच। हा, हा। जेन उमला पवार कच। अरे वा। आणि हापा बदू असे 13 लोक वेताळी याडी मर्यामा ओनेरे माई शक्ती भरी। वा, वा। आणि याडी मर्यामा शक्ती भरताणी, हा। तम बंजारा वोत राज जिके, सेवा भाया वोत राज जिको। जिके, जिके, आपण लढाई करेन वोत वेत्ते करण राज जिते। करण राज जिके। तार घरेर कुण वेत्तो मन कदू। आणि तू कुण छी? तार आडनाव काई छ? हा, यू चव्हाण। चव्हाण, कुणसो चव्हाण छी तू? यम बोलन, यम बोलन का? पालत्या छू। कुणसो पालत्या? झेंडावाळो। ओतरी बात। झेंडावाळो म्हणजे वो आता वर कोई भाई बत वेर। सामत दादा वाळो। सामत दादा डळी कम नंगावण ज्यादा। आवडी। उजने। करताळू दिलीप। हा। वोत सेवा भाया गादी जिक लिदो मेरे भाइयो। वा, वा। गादी स्थापन किदे, गादी प बसारे। हा, हा। सेवा भाया गादी प बेटो कोनी। वा री वा। गादी प बेसे सारू कोनी आयो छू कलागो। हा वा। जगेरो कल्याण करे सारू आयो छू। वा री वा, वा, वा। देख ल। वो वेगो लाल। वो वेगो लाल। लाल, आबो तो ये आर लार हमार सामू विलक्षण वो आपणे सामू। हाव ने। बाबू, बाबू। तमार सामू कोनी। पण हमार सामू 1000 रुपया मत देती सारी गरज भरली दे बाई। दिने तो दिने न एक एक हातेम एक एक बकरार मुंडी र। हा बाई। अन वो मुंडीन एक एकच कान र, एक एक रस्तातीच खागेलो। एक एक रस्ताची खागे। हाव रे। अरे काय रे विचार कोनी दिखे। एक एक मुंडी दराय वो बगर कानेरी मुंडी लोक घर लाय। हाव रे। बकरारी। एक डोकरी आहे म्हणे 1000 रुपये मताने देतो, नाही तर जाय बोले। हाव। अब काही काही एजंट पुढारी लोक रच। खूप। हा, ए याडी कलागो। हा। अरे ऊ कलागो 500 रुपया मत ती देरोची, 1000 ती देत, पण मतदान कलागो ये परच कर। वा, वा। अरे काही भुडा बंजारा। अरे संघटित हो। हा, एकत्रित हो। एकत्रित हो, एकत्रित। एक जुटीती, एक मुठीती हो। एक जुटीती हो। वा, वा। एक मुठीती हो। हा, हा। कहने का है? वा। अरे सेवा भाया केगो, मातृदेवो भव, पितृदेवो भव। हा, येती मोठे छेनी कला देव। कोनी कहे? शेर मोठे देव जर वसतरे रांगत याडी आणि बाप छे। याडी आणि बाप छे मेरे भाइयो। हवा, हवा। करण गए था। वा, वा। तारे याडी बापा देव छे घरेरे माई रे। उठ परभाती पाऊ पडो। वा, वा, वा। तारे याडी बापा देव छे घरेरे माई रे। उठ परभाती पाऊ पडो। ये, ये, तारे याडी बापा देव छे घरेरे माई रे। उठ परभाती पाऊ पडो। वा जोडी वा। तारे याडी बापा देव छे घरेरे माई फिटेनी उपकार ओरो। बोल। अन फिटेनी उपकार याडी बापेरो। तार याडी बापा देवा जागा रे रे माई रे, उठ बरबादी बाबू करो। ये, ये। याडी बापा देवा जागा रे रे माई रे, उठ बरबादी बागु पाडो। अन येनच के दिने मातृदेव भव। पितृदेव भव। आचार्य देव भव, अतिथी देव भव। वा, पण सेरे आंगाडी याडी आणि बापेर पगु सेरे पडो। आंगाडी याडी आणि बापेर। देखल। ई याडी बापेर पडेनी महाराज। अरे देख। हा, ई सासू ससरेर पगु पडच। ई सासू ससरेर पगु पडच। मग येन विचारो तो सासू ससरेर पगु का पडीची? का? पछ काई वेगो? आप गाणेर पिळणी धकाय छ कला मारो। आप का पिळणी धकाय छ कला गो? नु करीची तो नंगाराज घाल्यावर तार माथे म। हाव ने। याडी बाप रे आवडा मोटो जन्म देवाळ। अन सासू ससरेर पगु पडच। धोक तू पण याडी बापेनी धोकनी येंडो। हाव ने, याडी बाप बेले संत के दिने मातृदेव भव। पितृदेव भव, येती मोठे छेनी कला देव। अरे देख। वा, वा। अरे एवढी तुकाराम महाराज एवढी हवय पुंडलिक वरदे हरी विठ्ठल। ज्ञानदेव तुकाराम। भगवानेर आंग केरो नाम पुंडलिकेरो। वा, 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 वा। भगवानेर आंग पुंडलिकेर नाम। का? वा। तो याडी बापेर सेवा किदो। किदो, करताणी। किदो, किदो। याडी बापेर। हा, सेवा किदो। करताणू कचा तारा याडी बापा देव जागा रे रे माई रे, उठ बरबादी बाबू बडो। वा, वा, वा। याडी बापा देव जागा रे रे माई रे, उठ बरबादी बाबू बडो। 9 महिना 9 दन पेटे मा वगाई। नव नाडीरो याडी तोन दूध पराई। बोला। अन फिटेनी उपकार ये याडीरो। तार याडी बापा देवा जागा रे रे माई रे, उठ बरबादी बाबू बडो। वा, वा। याडी बापा देवा जागा रे रे माई रे, उठ बरबादी बागु पाडो। 9 महिना 9 दन याडी पेटे वगाई। वा, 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 देख रे। नव नाडीरो याडी तोन दूध पराई। हव रे, हवा। करताणो, हा, हा। हमारे याडीर उपकार छ। घणो मोटो उपकार छ महाराज। पहिले होते ते जको 400-400 पेट्रोल नाके जना गाडी प आता आय। आता आय। याडी 9 महिना 9 दन गटडी लेलेन कत कत न हिंडी। कत कत लेन हिंडी मारी याडी। हा, पण कनाई 1 रुपया कोनी मांगी रे। निस्वार्थ सेवा किदी याडी। निस्वार्थ सेवा किदी मारी याडी। वा, वा, स्वार्थ सारू कोनी किदी। केरे सारू? हा। करताणू केर छ मेरे भाइयो। प्रेमसिंग राठोड बापूरो छोरा रे ना। वा, वा। 51 रुपयार दिनो बहुमान। बोल, बोल। वसेज बापू। हा, हा। पाच भाई पांडवे सरी करे ना। देख, देख। बापा सांप्रदायिके माईत हरिभक्त पारायण हरि बापू नाम वेगो केना। देख, देख, देख रे। आशीर्वाद मांगू बापूना रे, बापू रे मारो रे। आशीर्वाद मांगू मारू बापूना रे, बापू रे आए। आओ। काई कोनी बापू? वा। तार आशीर्वाद मार पुटे पर रे द। हावनी। असो। हा, हेची दान देगा देवा, तुझा इसर ना तार हमेन विसर पडीचा। वा, वा, की कारण का? हा, हीच मांगणी मांगे वाळा। 150 किलोमीटर वरती आयचा महाराज एक गाडी छेन की वाटेपच पोलीस वाळ पकड। गहिनीनाथ बापूर प्रेम। कलागो बापू देखो। हा। जेन मातो छ, वा। जेन नातो छ, हा, वा। मारी याडी वो केर छ। हा, हा। हमार गहिनी भाऊ फक्त मार घर। वा। मार घर काई वसो बिल्डिंग छेनी। छेनी, छेनी। भाऊ देखन आये छ। महाराजेर वरले तट्टी माईन जर कतरी घुसी तो आगे ते निकळच। अतरा प्रेम। हा, कतरी कतरा महाराजेर घरेम छारा, वदन महाराजेर घरेम दी कतरी जळमेली ती। मार घरेम दी कतरी जळमेली ती। एक तो आटेर पिपाम दी चार पिली पिलावे ते महाराज। लोको काई बाप टाइम? हावनी मासी। हा। जनारो काई? असो काई? ज्ञानेश्वरच काई? बेन, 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 ठीक छ। ज्ञानेश्वर भिया। देखला अतरा प्रेम दिनो। हा बा। आणि कमीत कमी 150 किलोमीटर वरती जनाज वात के दिनो मने एसटीरे माई। वा। मांगीलाल महाराज। हा। मारा बापेर पुण्य स्मरण कला वो आंगेर एम जतमेन म जरूर फोन करियो। जरूर तोन फोन करूच बापू, पिसा कतरा जाजो के द कला बस। हानु के? हानु क्यों? पण म पिसार अपेक्षा किदो काई विचारो नाही। देखिए, आप सवार परभाती। तमार माहिती सारू। अब काहीच कोनी महाराज, परभाती दे। 5-5 हजार रुपया कार्यक्रमेर लुचू म। लिची। केर मतलब म्हणजे। मग आब कसे लिची? ज्ञानेश्वर भियान मगो तार मने 1 रुपया चायनी। चायनी बापू, हम भियान के दुणू, महाराज। मांगीलाल महाराज खोटो बोलरोच करताणी। महाराज केना गोवरना तार पिसान हम हात लगायवाळा छेनी बापू, तोन काई देर छ जको फोन पे कर देस कला। कारण मेरे भाइयों के कि हमारे विषय पे आए हैं। वाह, वाह। तू पिसा लोकूर बरोबर केतो जो, लोक दकोन नाही तो। हमार मत घाटो करेस। कोनी, कोनी। चाटे मंडप तक चारे मंडप छी। हा? चाटेच काय? कुणसे मंडप वर्धिका मार्ग ना? हा, एक मॅडम, कुणस मॅडम छी? वर्धिका नी वर? देख, देख। हा, मग कसं तर तुझं वाचन दिका। चाटे मॅडम। हा। ई मोबाईल नंबर काय मिळेल सर बापू? हा, मोबाईल। ई कशाने वाचरोच तू? असं काय? उलटो वाचरोच तू। असं काय? हा, हिच्यावर मोबाईल नंबर मत दोनी रे। अरे, हिच्यावर, हा। हा, चालू विषय हमारो बाबूराव राठोडे भिया सामुती 51 रुपया गारखेड़ा। शाबाश। और साथों साथ बाबूराव चौहान, ये हमारे भिया सामुती 21 रुपयारो बहुमान गारखेड़ा। धन्यवाद, धन्यवाद। ई मोबाईल नंबर काई मिळेल रे? देख रे भिया, मोबाईल नंबर दे दीस। और साथों साथ हमार अक्षाबाई ताराचंद चौहान, हा। एरे सामुती 11 रुपया। शाबाश। कमलाबाई गुलाब चौहान, एरे सामुती 21 रुपया। शाबाश। सत्यभामा एकनाथ चौहान, हा। वर्दडी, हा। इंदूर सामुती 11 रुपया। हा। विठ्ठल बाळू राठोड 21 रुपया। धन्यवाद। सीमा रामेश्वर राठोड, हा। एरे सामुती 21 रुपया। 21, 21 दिनेश महाराज यांदून 21। सेवा भाया। हा। ओनोर पुटे पर हजारो हाते दिदा, ओनोर संसारेर माई बरकत दा। वो कनाई जाय तर पण तो आबज देवेंद्र फडणवीसेन फोन लगा ना, उन पिसा नाखेल लगा। मग काय? हा बा। ना, वेजाय, वेजाय। पण केर छ मेरे भाइयो। वा, वा। येरे सारू। हा। सज्जनो केर छ। वा रे वा। घरेर माई वळण। वळण एक नंबर, एवढी केर काम छेनी महाराज। घरेर माई संस्कार। आचे चावच। याडी बापेर संस्कार आचे चावच। चावच जना अशी औलाद घडच। जना अशी औलाद घडच। पाच बेटा माई तीन बेटा सर्विसे प। तीन बेटा सर्विसे प। हमार साम पाच बेटा माई चार बेटा साटा काटेंच। साटा काटेंच। अतरा फरक छ माशी। कोयता लेता नाही। तम एवढी जाती माशी हो, तम हानू वेगी मन फरतू कोनी आरो। दिलीप, हा। उपकार याडी आणि बापेर छ। उपकार वंदूर छ। कोनी काय? हा। भाषा, याडीर भाषा बोलणी। हा, मिठो दरक छ। अर मार तांडेरे माई। हा। तीन समाज छ। तीन छ। मोमेडियन। मोमेडियन। पटल्या। पटल्या, मराठा समाज। मराठा समाज। आणि बंजारा समाज। बंजारा समाज। पण प्रत्येक बोली बोली वेगळं वेगळं। प्रत्येक बोली बोली वेगळी। हा। पटल्यार बाई। पटल्यार बाई नरमगार बोलच। काय हाक मारच? मराठी भाषा बोलच। मराठी भाषा बोली रहू। हा, बोलच। काय बोली? अहो काकू। हा। ओ काकू। हा। आमचे पिंट्याचे बाबा आहेत का तिकडं? काय मिठो दाग बोली। कळजो फुट जावच कळजो। कळजो। असतील की त्यांना द्या की घरी पाठवून। अरे वा वा। मन क्या उडीच कुस्तावच हनू हनू। जना। हा, जना मोमेडन समाजवाळा बोलावच। हा। वही कोरियो भारी आजी बोलाव रे आबा। मोमेडन म्हणजे काय काकी, मोमेडन? मोमेडन म्हणजे मुसलमान छ काय? छ काय? हा। हा, नाही वियन विये तरी आपल्याला काही छ। हा। पण ओ बोलावच वय बी। बोलाई, बोलाई। वही बोलावच। हा नी। ओ खाला। हा। ओ खाला। हा। मेरा मर्द है क्या उधर? देख नी। चाय ऊ पिलो जरत रोज, हमार सरीको हारो गारो। तरी वन काही कचा? तरी वन मरद कच। वन कन मरद। ओ खाला। हा। मेरा मर्द आया क्या उधर? आया क्या उधर? होगा तो थोड़ा भेज देने का कच घर पे। काय मीठ दाग बोली। को भेन कतरा बोलेम फरक छ। देख कतरा बोलेम फरक छ। हमार महाराजन महाराजणी बोलाव। ए! हमार महाराजन महाराजणी बोलाव छ। ए! महाराजेर घरचे वरले कोपरा प। हानू का केरोची? दुसऱ्यार जमीन तारो जमीन काही भा। पण आता मार फोतरी का करोची मार घरेवाळीर? अब तोन काही वाटरो म फोतरीच कुचु आचो कुचु को सांभाळन तोला। ठीक छ। हा। महाराजेर घरचे परले कोपरा, मारो घरचे वरले कोपरा। हा बा। ड्रायव्हर साहेबेन मालम छ। महाराज रे जगदंबार मंदिरे कन मरुचो हनुमानेर मंदिरे। परमेश्वर भ्यान मालम छ, मार कोपरा परत कोनी भ्या? ज्ञानेश्वर भ्या आमने मारो साळो लागच भेन। म राठोडेर बीच जना, वो तो हमार नातो हेगो तो साळा भेन रो। हा, तू काय हुंडा लीची का आजी? कोनी? देना की हुंडा काही छेनी। आप काही लेवाळो छु। जना महाराजेर घरचे परले कोपरा प, मारो छे वरले कोपरा प। हा। एक दन महाराजणी परले कोपरा परती मन कच। हा। दिलीप। ऐ। ए दिलीप। हा। म को महाराजणी काई केरी छ जोऱ्या जोऱ्या प्रकार। हा। ए छोरा। आओ। अब महाराज घर न र। हा। जोऱ्यान केरी। हा। दिलीप। हा। हमार घरेर वांदर दिखाय को ओवडी। काही संस्कार। वळण लगा, वळण। वळण आचे लगा। छिचापरूप वळण लगा। तमार कंती छोरी छोरा वळण लगा। आहा। जना, वा, संतती आत निकळच। आची निकळच। कारण कच? वा, वा। तार घरे माई वळण आचे चावच, बाल बच्चा पर, छोरी छोरा पर संस्कार आचे आवच। वा, वा। बाल बच्चा पर, छोरी छोरा पर संस्कार आचे आवच। ए, तार घरे माई वळण आचे चावच। छोरी छोरा पर, बाल बच्चा पर संस्कार आचे आवच। वा, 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 हा। छोरी छोरा पर, बाल बच्चा पर संस्कार आचे आवच। आ, जिजाई शिकाई शिवाजीन धडो। गोरो देख घोडो रणे माई दौडो। बोल। जिजाई शिकाई शिवाजीन धडो। हा, हा, हा। गोरो देख घोडो रणे माई दौडो। हा। पच हाते माई तलवार ले जावच बाल। छोरा पर, छोरी छोरा पर संस्कार आचे आवच। वा, वा, वा। बाल बच्चा पर, छोरी छोरा पर संस्कार आचे आवच। आओ। 1600 शतकेरे माई जिजामाता शिवाजी महाराजेन। वा, वा। धडो शिकाई। धडो शिकाई ओर हातेम तलवार दिनी। तलवार दिनी। तलवार दिनी, कई किल्ला जीतगो। कई किल्ला जीतगो। एर याडी बी एर भाईन वळण लगाई। एर याडीन। एर याडी एर भाईन वळण लगाई, साटा तोडेर कोयता हातेम दिनी। साटा तोडेर कोयता हातेम दिनी। कोयता लेन माटी चलो गो, पहिलो वर्ष दादा। पहिलो वर्ष। कोयता लेन चलो गो साटा पर। हाव नी। अब कू काटणू काई मालम रेनी नी। मालम रेनी। घर मालक, ए बरा। हाव। जमिनीतून का माती आली चालते। हा। वरून काय करू राहिला? हेतीत कोणाचा नुकसान होते, वावरावालाचे होते कला। हाव। अब येन जको बुडे माईती काटेन लगाडरो साटा कोर। हाव। खपकाय, खपकाय ना अंगुठाच फडा लिदो कोयता। फडा लिदो हा अंगुठा। आतरा, आतरा अंगुठा चिरा लिदो। चिरा लिदो। आतरा, आतरा अंगुठा चिरार बाद में कोयता काई असो असो आणे रेनी। हाव नी। जना दुसरो छोरा कच। काई कच? अब कला दवाखानेम तो तोन जायन चानसीन मुकडदम जाय देनी कला। जाय देनी कला गो दवाखानेम। सोपा मोपा औषध छ कला या। हाव नी, पच उ के वावरे र? मोमेडन रही र। हा, मोमेडन समाजेर कोर र। कोर र। तोन कला वावरेम जाय देनी कला। हा। अब सोपा वोपा औषध छ कला, यप कला मुत कला। हा बा। अब वो बारक्या सो छोरा देखे। हाव नी। अब बारक्या बारक्या थोडा जाव साटाम। हाव नी, मोठे मोठे जाव। असे गबऱ्या गबऱ्या जाव मार श्री। हा। मै लिदो तो आपण देना गो वापिस। हा। भारी ठंडी लागे कच रे दादा ओडी। हाव नी। पछ? हा। दुसर कला। हा। ई तो जमेनी कला, दुसरो औषध काईच। हा, दोन चार, जे आदिवासी रो कोर रे। हा, हा। कला पाच सहा बिबे कला गो। हा, तू कला अब एक काम कर कला। हा। गोरमाटी, गोरमाटी सोबत र। हा। मुसलमान समाज छ कला। हा। इंदू घर कला भला मारच कला। इंदूर घर भला मारच कला। भला मारच कला, भलामा मांगा कला। येन ठेसा कला हनून बांधला कला पगेन। आग, हा, भलामा ठोकनच बांधते तेनी। ई मातो चलायो। ई मातो चलायो। ई मातो चलायो कला बा, आपणे भलामा कच कला। हा। आपणे समाजेम भलामा कच कला। भलामा कच कला। मराठी समाजेम एन बिबा कच कला। मराठी समाजेम बिबा कच। गोरमाटी समाजेम भलामा कच कला। हा। अन मराठी समाजेम बिबा कच कला। हा। ये हिंदीम कला बीबी केते वे कला। अन हिंदीम कला गो। येन बीबी केते वे कला। बीबी केते वे कला गो। सामळ रे तो। हाव नी। मराठीम कला येन बिबा कच, हिंदीम कला बीबी केते वे कला। देख नी, पछ। वो कोरेन रो बिचारे मुसलमानेन दी तांडरी पहिलेच। दी तांडरी रे पहिले। हा, पछ ये गो ओर घर। चल गो घरे। बोलो, पठान साहब। आओ। वो कुछ क्या हो गया रे? अरे, क्या होगा? अरे पठान साहब, एक काम गिर गया, बोले राजा। क्या हो गया? क्या काम है? बहुत खून बह गया, बोले। देखो। तुम एक काम करो, बोले, इतना। हाँ। इतना थोड़ा सा काम है, बोले। कितना सा काम है? हाँ, बस ज्यादा नहीं बोले, थोड़ा सा काम है। अरे, इतना, इतना काम है कला। कौन सा काम है, बताना है। बस तुम एक काम करो कला, मेरे को एक बीबी दो कला, तुम खाली। देख लो। पड़ी चोट। ओन ऑटो म दी कर मेलो जको येन काई मालम सार। येन काई मालम कला गो। तुम एक बीबी देव कला मेरे को। एक बीबी देव कला गो। मातेम घायर कर रो, देख नी। हाँ, वो कला, ठीक है, बोले, तू अंदर आ जा, बोले। आ जा तू बीबी मांगने को। ये लेगे माई, गोदड़ीच बांधेर काम पड़ो पुट। ये रे सारू वळण लगा, वळण। हाँ, वाह। करतालो हमारे विषय पर। वाह। हमार ज्ञानेश्वर भाऊ राठोड, ड्राइवर, हमारे बापुरो चौथे नंबरेरो छोरा, एने समते 51 रुपया मळाच। धने धने ज्ञानेश्वर भाऊन भिया, धने धने ज्ञानेश्वर भाऊन। 51 रुपया रो बहुमान। याडी जगदंबा प्रसन्न बंजारा दादा होई दिना। आओ, कारण मेरे भाईयो, घरे माई वळण लगाव। हा। कारण कसं घरे माई वळण ते जाव जा बाल बच्चा पर। छोरी छोरा पर संस्कार आछे आछे। बाल बच्चा पर, छोरी छोरा पर संस्कार आछे आछे। फुलसिंग नायक हुनकी याडी। ए, बोल। राजू हाजुरी लाई जलमेन जोडी। हा, हा, हा। शिक्षणेरी ओनून लगाए गोडी। वा भाई वा वा। महाराष्ट्रेरे माई देख नाके ओक उडी। हा। पच महाराष्ट्रेर मुख्यमंत्री बणजाव जा छोरी छोरा पर। बाल बच्चा पर संस्कार आछे आछे। वा, वा। छोरी छोरा पर, बाल बच्चा पर संस्कार आछे आछे। ए झांसीची राणी ऊ लक्ष्मीबाई। ए, हा, हा, ओय, बोल। हातेम तलवार ले ताणी किदी लढाई। ए, हा, हा, हा। झांसीची राणी लक्ष्मीबाई। ए, वा, वा। हातेम तलवार ले ताणी किदी लढाई। बोला। भारतेम नाम ओरो वे जावचा छोरी छोरा पर। बाल बच्चा पर संस्कार आछे आछे। वा, वा, वा। छोरी छोरा पर, बाल बच्चा पर संस्कार आछे आछे। आओ, झांसीची राणी लक्ष्मीबाई। वा, वा। हातेम तलवार ले ताणी किदी लढाई। हा, देख रे, उई लढाई किदी, आबेरी सासू बडाई करच महाराज। बाई वेताणी, हा। कुठे पर ढाल। वो जको इंग्रजेन दबाई। इंग्रजेन दबाई, इंग्रजेन। ये जको घरे कनेर कुकडीन कतरी कतरा दबावच। अरे ये जको मार घरेर बाईन तो सही न जीव। शेजारी, शेजारी कुकडी सहन वेनी हमारी याडीन। दुसरेर तो जाय तो मार तो दी तीन कुकडी मार नाकी। तो मेरे भाइयो। आईन जाईन कुचू महाराज काई सोमवारी न गुरुवारीच मारच। हा, हा। म ओन कुचू दितवारी बदवारी मार दिसो मांदी। हाव नी। हाव नी। अरे देखला। हा, हा। असे विचार तर विचार वसे चावच। विचार वसे चावच। हा, हा। आचे विचार चावच। हा, आचे चावच विचार। एकदा छिन काई। वा। महादेव पार्वतीर फेरी आई। हा, फेरी चली आरी। उमेदी चली आरी। हा, फेरी चली आरी, दन जको उंदाळो दन रे दादा। उंदाळो दन रे। दादा, तू ध्यान लगान सांभळो, पण पिसा काई देरो कोनी तू। दे, दे, परबाती दे, परबाती आपणो कार्यक्रम वाळो छे। महादेव पार्वतीर फेरी चली आरी। चली आरी। वांदर जको ये झाडेर वो झाड, ये झाडेर वो झाड कुदरो। कुदरो झाडे पर। कुदरो, लक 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 तडको तपरो। तपरो, तपरो, तडको। तडको तपरो जना पार्वती कच महादेवेन। महादेवेन केन लगी। निकला। हा। बोलच बाई मुळी खारसच रे मनक्याती। खूप मिठो बोलच। काम पडो की नी? आवा। निकला काई आजो वांदर छे। देख बेना। काई वेलाच कला। काई वेला वेरेच कला गोर माई। काई कर कला भाई, येर काई तरी काया पलटा। येर तरी कला गो काईतरी वांदरेर काया पलटा। काया पलटा कला। हा वय। स्त्री हट्ट न बाल हट्ट। हे, खरे, भारीच बापू। स्त्री हट्ट न बाल हट्ट। बाल हट्ट। ये छोरा, येन जको 3500 रुपया क्विंटल सोयाबीन वेचन लगाड दिनो। लगाड दिनो। जरा जरा डागाळी र। हाव नी। 16,000 मोबाईल लिदो। लेलो। छोरा मानो कोनी, हट्ट र नी। ऊस बाळ हट्ट वेगो। येर टांडरी जको 7500 येन मळे वर टांडरीर। हाव नी। 3000 कंती नाकन 10,500 एकच साडी लाईच। एकच साडी लाईच। 7500 कला मार शिंदे भिया दिनोच कला। हाव। अन तार कंती 3000 द कला भिया। देखला। अनु 10,500 एकच दिवाळी साडी लाई। अन वर काई खार घाल रीच काई, एखादी भांडा फांडा लाई वेती तो मस्त आहे व्यवहार। ओकन जम तो साडीन काई थाम तार घर चार आज उंदर सोडू छु। जना। हा, जना महादेव पार्वतीर फेरी चली आई। चली आई। वांदर ये धुरार वो धुरा, ये झाडेर वो झाड कुदरो। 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 हा वा। हा, पण पार्वती कच। हा, गौ तू घोड्यांग वावडी छ। हा, हा, कला अतरा सुंदर कला प्राणी छ। देख, अतरा सुंदर प्राणी छ। मनक्या पेक्षा कला एक अवयव शिल्लक छ। एक अवयव शिल्लक छ। एक अवयव शिल्लक म्हणजे काय रे छोरा? ए छोरा। ए छोरा। काय छ एक अवयव? एक अवयव मनक्या पेक्षा वांदरेन शिल्लक काय छ? शाबास, शाबास, शाबास। साहेब के दिने, वा, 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 वा। एक अवयव कला शिल्लक छ कला। ए छोरा, ये सारू शाळा शिकणू लागच। हा। पचा? हा, तो कला तरी काय अतरा वेला छ? तरी वर वेला छ। ठीक छ कला बा, मनक्या कटाव बाय मळे कन तू किस वसो केत जाकरी आकरी। हाव रे। किस जो। जेकला। वांद्रेन कनसिक बला लिदो महादेव। बला लिदो। भिया कला। हा। हम चाले कला, तू ये वावडीम एक उडी नाक कला, काटे बांधता हुबर जो कला, तार उधार वे जाय। तार उधार वे जाव कला को। महादेव केना को। हा। देव तारी त्याले कोण मारी? बरोबर छे नी। देवेकन केरी चालेच काई? चाले नी, चाले। केना केन महादेव पार्वती वोतेती निकळ गया। निकळ गए। ई काई किदो वागडा। वागडा। टनक, टनक, टनक झाडे परती कुत्तो, कुत्तो आयन काटे पान हुबरे। हुबरे गो। मन तो महादेव कला वच कला भाई, एक उडी वावडी मारेरो। तो तार उद्धार वे जाय। मार उद्धार वे जावच कला। हाव नी। ई महादेव पार्वतीन जाय दिनो। हा। उडी मारोन काटे पान उबो रेगो, ये भ्यासरी को गोरो दीप मनक्या। मनक्या बणगो, मनक्या। बणगो हनु। हनु मळगो मनक्या। भ्यासरी को डायरेक्ट। हा। मनक्या बणगोन खुश वेगो माटी। खुश वेगो। पण मनक्या काई काई मनक्या छेन काई ज्यादा मातो चला रे। हा, ज्यादा मातो चलायो। कामे पुरता मातो चलाणू। आ, मनक्या बणगो तो काई मातो ज्यादा चलाय रे। वांदरेर मनक्या वेगो। हा। पण काई काई लोक। हा। काई काई बेन तमार सम छेज नी वो। हा। वो हमार सम छो। हा। तमार सम वो आछे लोक छे। हा, पचा। हा, काई काई लोक ज्यादा मातो चलावे। हा। ई काटे पान उबो रेगो। उबो रेगो। म एके उडीम कला वांदरेरो कला मनक्या बणो छु। देख नी। डबल उडी जर मार्यू तो नक्की कला म नरेंद्र मोदीर खुर्चीप जान बेसू छु। बेसू छु कला गो। पचा। आत वो थांबोच नी कला म। हा वने। नरेंद्र मोदीर खुर्ची मारता बे म सारी देशच म चला नाकू छु कला। देख ले कला गो। चलाय मातो। चलायो मातो। नाको डबल उडी। नाको डबल उडी। नाको डबल उडी। नाको जसी। जसी ऊंचा आन देखो तो डबल वांदर वेगो। देखो। डबल अतरा मातो चलाव मत। अतरा मातो चलाव। मातो चलाणो। करत कथा। हा, हा। घरे माई बाळानाथ जावच, बाल बच्चा पर, छोरी छोरा पर संस्कार आछे आवच। हा, हा। बाल बच्चा पर, छोरी छोरा पर संस्कार आछे आवच। वेवी सेवा आता समाप्त करू छु। भूक लागी जेन बाटी खराणो। भूक लागी जेन बाटी खराणो। ए तरस लागी जेन पाणी पराणो। तरस लागी जेन पाणी पराणो। ए आंधळो वे जेन वाट वताणो। आंधळो वे जेन वाट वताणो। मुठी को धर्मा दे दे। वा, वा। मेरे माँ। आओ, मुठी को धर्मा दे दे। वा, वा। आए वा। आओ। तो सज्जनो, जे मारडोळीती सेवा घडी, आचे आचे शब्द तम लेलो, आणि जे भला काही मार मुखे माईती शब्द आयच, वो मार झोळी मांग दो, मार झोळीर माई वापस कर दो। अतराज बोलतानी मार कार्यक्रमेन पूर्ण विराम देचू। जय सेवालाल, जय गोर, जय बंजारा।